राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, दिशा के सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, पिछले ब्लॉग में आप मन देखे हो, मोर भाई मन आए, मामा के लड़का मन ह, है ना, 2 दिन रुकी संगवारी हो। तो आज भी ना ओमन ह घूमे बर गए, शॉपिंग वॉपिंग भी करी, अपन जीजू के साथ गए संगवारी हो घूमे बर। तो अभी शाम के टाइम भी हो गए हवे, ओमन आवत होही वापस दोपहर के, वही 12 बजे के गए हे ओमन ह। पिछले ब्लॉग में जो आप मन देखे हो ना, एंड वहाँ तक रहिस हे संगवारी, ओकर बाद ओमन मार्केट चल दे रहिस हे। ब्लॉग बहुत लंबा होतिस हे, त मैं हा उतना ही रखे रहे ओला, है ना। तो अभी ओमन गे हे मार्केट, आत होही वापस। बहुत सारा शॉपिंग करे के बतात रहिस, फोन करे रहिस, त अभी देखथन का का लिए हे तेला। चलो फिर संगवारी हो, आही त दिखाहूँ आप मन ला, बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। संगवारी हो, ये दे अभी भिंडी के सब्जी बनही, मम्मी ह तैयारी करत हे सब्जी के। आधा घंटा में पहुँच जाबो करके कॉल करे रहिस हे ना मम्मी। ओ तरफ सुते हे एक झन महारानी ह। संगवारी हो, एक कन सुतथे, फिर उठथे, फिर सोथे, फिर उठथे। अभी सोए हेवे फिलहाल तो, त मैं धीरे धीरे बोलत हूँ वीडियो में ना। तो अभी बनही भिंडी के सब्जी। चलो बने रहो आप मन कंटिन्यू ब्लॉग में, ओमन आतेच होही संगवारी हो, तो और बहुत सारा काम हे ओला करबो। क्या चीज? यहीं पास उतरे रहेन कल, है ना? लाजपत नगर हूँ, लाजपत नगर। अगला स्टेशन। बहुत भीड़ है यार, ये तो देख ना कितना जी चढ़े हैं। ये डिजाइन में भी तीन कलर है, इसमें भी तीन कलर है। कलर तीन आ जाएंगे, कलर तीन आ जाएंगे, अगर कहोगे तो दिखा। कौन कौन से कलर है? अच्छा, एक ये कलर है और एक ये। ये देख, गोल वाला है। संगवारी हो, वासु अपन गर्लफ्रेंड बर चश्मा देखत हे अच्छा वाला। देख वासु, ये ठीक है ना? वासु बिट्टू, ये देख बिट्टू, ये बढ़िया चश्मा, एक नंबर दिखे गर्लफ्रेंड के लिए तो, ठीक है ना? हाँ, ये बात, ये। ठीक लगा? हाँ। वासु? बिट्टू। दिखा, पहन के। बढ़िया लग। क्या पहन के देखना? हाँ, ये तो ठीक है। ये सेम डिजाइन का है ना? ये अच्छा दिखा। एक ब्लू वाला था। तो मेरे टाइम पास क्या करे यार, मेरा तो सिर दर्द कर रहा है घूम के। ले ले जीजू, हैं? तोर बहू बर एक आध ठो निकाल तो। बिट्टू, बिट्टू के गर्लफ्रेंड बर ये देख ठीक रही है ना, ये चश्मा ठीक है भाई, सही लग रहा है, एक नंबर। ये लो भाई। ये वाला निकाल। संगवारी हो, बिट्टू ये दे चश्मा ले डालिस अपन बर और अपन बाई जी बर। अरे कोई भाई भाई। This station is Khan Market. Doors will open on the right. Please mind the gap between the platform and the train. या। अरे बाप रे। या। या। दिशा कहाँ है? अंदर में। दिशा। ये वाला मेरा। या। तैं तो छोटे लूँ कहत रहे। तो एक समान नहीं हो। एक समान नहीं है, तोर वाला छोटे है भाई। नहीं। या। फेवरेट कलर है। कौन है? दिया। या, तोर फेवरेट कलर है। कोई भी हो रख ले, कोई दिक्कत नहीं। ठीक है, देख ले, तोर पसंद जो है, तेला रख ले। तीन तीन ट्रॉली बैग। ना शॉपिंग करे जीजू हा। देख नहीं, मनई मन कराई जबरदस्ती, अब मैं थोड़ी, अब लेके गइस तो भैया। मन करे, ये करी। कतका कतका पड़िस हे? हमारे से ज्यादा शॉपिंग करे। ये करे ना। 3100। हमारा वो तो सब मोर सामान है, इकर तो बैगे बस हरे। अच्छा, इधर के ड्राई फ्रूट है। हाँ। का का? हैं? हैं? देहू अरे वो। हाँ। अब मंगाएस भैया, पैसा देबे तैं मोला। वाह, काहे देबे? एक किलो मंगाएस तो नहीं देबे जी तैं जी। एमा है का सामान? मोर सामान के पीछू काहे पड़े भाई मन? बोल देखना है, बोल ये काला हो, चूड़ी ला। ये मोर सामान नहीं है। संगवारी हो, आज इमन ह भयंकर शॉपिंग करे हवय। एती देखा ना, तीन तीन ठन ट्रॉली बैग भर। तीन तीन ठो ट्रॉली बैग लिए हे। ये संगवारी हो, पूरा दिल्ली खरीद के ले आए। देखो, चार चार ठो ट्रॉली बैग। असली शॉपिंग यही मन करे हे भाई। पूरा बंडल उठा के आए भाई। गए साल में कपड़ा ले नहीं लागे बिल्कुल। बंडल खरीदे थोड़ी ना भैया, अभी देखते ना, हजार हजार करही लड़का मन। तो कमन क्या तुम मत खोल दे। मैं पहले छांट के लिखा। ना, अपन का छांट ले ले, ताल छटाए वाला। वो शर्ट के बंडल है। नहीं है ना, टी शर्ट है, जींस भी है, शर्ट भी है। मोर वाला कहाँ है का? इसने बंडल है जो मोर है तेन है। अभी ले बंडल। हाँ, अभी मान लीस तो मोर लिए पड़ गया। कै रुपया खर्चा होए, ओतका पैसा मोर अकाउंट में डाल दूँ चुपचाप। वाह। अगर मोर लिए कुछ नहीं लाए हूँ तो। तोर लिए काजू बादाम होए तो लवाए भैया। तैं कहे भैया मोर बर 1 किलो लाबे दे। हाँ, काजू बादाम अखरोट है दे, यही मंगाए भैया, 1 किलो लाए हूँ। ये। भैया मोर सामान के पीछे काहे पड़े हैं? अच्छा, दिशा बर तको लाए हो जी। चप्पल, ये खुश हो गए, देखे चप्पल देख के। मम्मियों खुश हो गई। अतका कन जूता काबर लेथो यार? कब कब पहिन दबो? चिची जाथो तभो ले पहिने करो। यूज करो। देखो संगवारी हो, ब्रेकिंग न्यूज, छिछी जाए के समय जूता पहननी, कोन हा? दिशा। मैं नहीं, अतका कन देखो संगवारी यार, एक कन अतना सारा जूता पड़े, तभो लोग जूता ले था। कैसे कैसे यूज हो? तू मन ले जूता? ये का चीज है? तोर का दे हरे जीजा। सही है, तोर बर ये हो। कौन ले है ना? ये तोर बर है जी, मैं लिए हूँ। मैं पहन। हाँ। ज्यादा ही बड़े बड़े साइज के नहीं ले, एकदम मस्त दिखत है लेकिन पैंट इधर एकदम सुंदर है। ये देखो संगवारी हो, अपन बेटी बर चार चार जोड़ी ना शॉर्ट्स लेके इसमें आऊ है। आओ ना। और एक सेट आऊ है, आओ। ये देखो, लेके आए हैं, बहुत सुसु करथे कहिके। है ना? अब मोर बर नहीं लाए। तो तोरे बर तो ये है, एक झन लइका आइस हे त दूसरा लइका ल भुला गे संगवारी। प्यार कम। तुमन दोनों से देख ना, मोरे वो तोरे करत हे। अपन अपन बैग में भर डालो, सही छांट, एक आखिर दे बैग। संगवारी हो, ये बैग मस्त हे, बड़े साइज के हे वैसे। काकर हे? लेदर के बैग हे। हाँ, पूछो तो काकर हे। अच्छा है, ऐसे जिम वाला टाइप से है, जिम में लगे हो। ये चप्पल मोर ओ, वाला? मोर वाला होही एक ठो। मोर वाला होही एक ठो। चप्पल मोर हे? हाँ, चप्पल तोरे। नहीं, नहीं, वो बिट्टू के। तबियत कहाँ है? कटकी बड़। अच्छा, ये रे दिशा के, दिखा। अच्छा, हाँ, दिशा के हरे। छोटे ला ना। पहन लो। ठीक ते हे, 1.5 फुटिया तो हच, और कतना बर चाहिए तोला? धर, बड़ा छोटे लगे। वो तो बड़े जान। चप्पल एकर पास है। वो तो बड़े जान। नहीं, एकर छोटे साइज के, एकर नाम से छोटे साइज के लाए हैं। मार्केट खरीद के आए हैं। अच्छा। लेकिन आयरन करे ल पड़ही, मुड़ मुड़ गए ना। अच्छा है, अच्छा है। हैं? संगवारी हो, दिशा के लिए चप्पल आया हूँ, कितना खुश हो गए थे, देखो। चप्पल। या। काजू बादाम। संगवारी हो, जे बार मोर बिना मार्केट गयो ना, अपन लिए इतना शॉपिंग करके आते हैं और मोर लिए कुछ नहीं लाए। का करे हो, बड़े बड़े चार? अपन टाटा पर ले नहीं। नहीं, ठीक है, बढ़िया हो जाए, हो जाए, हो जाए। अरे ठीक है, वो साइड ला ना थोड़ा सा ऐसे सिलवा दे खुद ही। फिटिंग करा ले। बता तो, लड़की वाला है कि लड़का वाला? बटन को काट देना पड़ेगा। लड़की वाला है। बटन को काट के पहन ले। अरे तो उतना भी पहन सकत है। काट ले। सुन, सुन, नीचे दो बटन काट दे। काम नहीं है। ये मोर पसंद के। ये मस्त दिखत है। ये देखे, मोर पसंद के कैसे पसंद कर लेथे। देखे, मोर बाई जी है। मस्त दिख रही है। वो मोर पसंद के टी शर्ट है। आप ले हो तो मन, आप टी शर्ट ले हो? मोर तो दोमा है जी, एक पूरा बंडल पे निकल, देख लेना। टी शर्ट ले हो का? हाँ। हाँ, तो मन मोर। एक अतना छोड़ दो। ये हाँ, 200। 250। एकदम सही। 200। के ये लम्बा है ना, एकर पर निकाले रहे, त हाँ, ये ठीक लगत कइसे, त एला दिया, ले भैया धर कर दी, बहुत मस्त है। बताओ, कितना मस्त कपड़ा संगवारी हो। देख तो, देख ना। दिखा तो। शर्ट है सब। यहाँ भी। संगवारी हो, मत उठा ना। ये देखो संगवारी हो, ये हर असली खरीदारी। मोर साला बिट्टू हर बेचारा देख दे, ये हर असली शॉपिंग करिया भैया, बंडल के बंडल उठाने वाला। हम तो इसने शॉपिंग करिया, लाइक करिया। हाँ, तो ये देखो संगवारी हो, बिट्टू हो लिए हवय और एमा बहुत सारा मस्त फॉर्मल कपड़ा है और ये कॉटन के कलर है। तो नहीं, वो तो वो दे बहुत सारा खरीदे हो वो। हाँ। वो अपन बर अउ भाई बर है ना। हाँ। हिमाचल। त ओकर बर बढ़िया बढ़िया, ओहू मस्त मस्त लिए हे भाई। वो सिलेक्टेड पीस ले हे। एक रुपया के 50, 100। अच्छा है, वो चश्मा अच्छा है। वो 150 बोला दिस ना वो? दिस ना 100 में? होशियारी मारत रहिस वो। अच्छा है कलर। एक 100 का दे भाई। वो नहीं लिए। ये सीधा साधा, सीधा साधा बंदा है। पावर वाला लगी है चश्मा? हाँ। संगवारी हो, मैं आज दिशा बर एक ठो अच्छा सा गिफ्ट लाए हूँ। दिशा बर 6 नंबर के चप्पल लेके आए हूँ संगवारी हो। अपन बर यहाँ दे, दू दी जोड़ी जूता ले। मोर नो हे जी, संगवारी हो, जूता मोर नो हे दे। अरे बिट्टू, एकरे हरे ना। अउ एक ट्रॉली बैग भर के अभी कपड़ा भी ले हे, मोर बर खाली चप्पल ला लाए हे। इसने बंडल लाते हैं। साइज देख ले। कौशन का कलर के पहनते हैं? दूल्हे की कार ग्रे कलर में। कौन सा ग्रे? फर्स्ट वाला? पिंक कलर भी अच्छा दिखा तो ग्रे, ग्रे, ये दे, दे, दे। हाँ, हाँ। ग्रे कलर में फीका पिंक। पहले साइज ला देख ले, साइज। हेलो। कि देखो संगवारी हो, पूरा बंडल उठा के आए हन। साइज ला देख, साइज ला, हाँ। ये है कौन सा साइज? संगवारी हो, ये मोर बर दो ठन लोअर लाए हो, कहाथे, अपने पहिनही, मोला इसने भुलवारत बस है ना। कैसे लगे से लोअर? कैसे लगे से? सही मोर बर लाए हो। ओ। अच्छा है, ये कलर मस्त लगे। यहू अच्छा है, दोनों ही कलर बढ़िया लगे। Thank you. देखो गा, प्याज ला मत खा, रहन देता। मोला मैं लात, मोला दे देबे। आज के नाश्ता संगवारी हो, मैगी बनाए हे दिशा हो दे। मैं बना? अच्छा, ते नहीं आप बनाए। ते बनाए, ते खुदे नहीं जानस। दिशा के नाश्ता रोज के, ये दे। कोदो ला खावत हे। कोदो? कोदो। मम्मी के नाश्ता, ये दे स्पेशल। मट्ठा रोटी। और ये ते मार के ते नहीं खाते अभी। सबके लिए अलग-अलग। और आज के सब्जी का है जी? ये परवल। परवल छीलथे? हाँ, छील के कहाँ बनाथे तैं? छील के ही बनाथे, तभे तो सॉफ्ट रहिथे, नहीं तो अजीब से हो जाथे, कड़क कड़क। नहीं तो लाए अच्छा से खिला रही थी। संगवारी हो, आज फिर कहाँ जाए के प्लान है जी? Lotus temple. या नवा लुक देख लो, ये देखो, ये एकर लुक ला। चलो, ये मन बारात जाथे तो इसना तैयार हो गए संगवारी हो दे। देखत हस स्टाइल ला एकर। ये दे, सिक्स पैक। साक्षी भाई है ना, स्टाइल या, नवा नवा जूता जी। जी। ओहो। चलो, लोटस टेम्पल आज चलथन। संगवारी हो, बाहर निकले से पहले ही थोड़ा थोड़ा पसीना जैसे हो गए ना हमन हा। देख लो, पसीना दिखत हवय, चकचक ले चिकात हवय। तो चलथन फिर। मोर टोपी कब काम आही जी, यही टोपी ल पहन के जाहूँ फिर। तो संगवारी हो, तीनों झन हमन जात हन लोटस टेम्पल। और कल कहाँ गए रहेन जी? कल चांदनी चौक। चांदनी चौक गए रहेन, आज मतलब लोटस टेम्पल घुमा के लाहूँ। चलो, ओके, चलो। चलो।